ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल हा सबो कलेक्टर मन ला बेमौसम बरसात अउ करा गिरे ले फसल मन के होए नुकसान के आकलन करके एक हफ्ता के अंदर रिपोर्ट दे के निर्देश दीन हे। संगे संग मुख्यमंत्री हा तुरते प्रभावित इलाका मन म एखर सर्वे करे बर घलो किहीन हे। प्राकृतिक आपदा के सेतिर फसल के क्षति 33 प्रतिशत ले जादा होए म राजस्व पुस्तक म प्रावधान के मुताबिक प्रभावित किसान मन ला आर्थिक अनुदान सहायता दे जाही। इही बीच उद्यानिकी संचालनालय ह किसान मन के मदद बर हेल्पलाइन नंबर घलो जारी करे हे। एखर माध्यम ले किसान ह फसल के होए नुकसान के क्षतिपूर्ति बर बीमा कंपनी मन ले दावा कर सकत हे। विधानसभा म आज विपक्षी दल भाजपा ह ध्यानाकर्षण प्रस्ताव के माध्यम ले प्रदेश म बेमौसम बरसात अउ करा गिरे ले फसल ल होए नुकसान के मामला उठाइन। एखर जवाब म राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल ह जानकारी दीन कि राजस्व दल ह सर्वेक्षण के संगे संग नुकसान के आकलन कर ले गे हे। बाद म विपक्ष के मांग ऊपर कृषि मंत्री रविंद्र चौबे ह किहीन कि 15 दिन के भीतर प्रभावित किसान मन ल क्षतिपूर्ति दे दे जाही। उहें, विधायक बृहस्पति सिंह के एक ठिन प्रश्न के जवाब म बताइन कि जउन किसान मन सरकारी जमीन म फसल ले रहिन, ओमन ल फसल बीमा के लाभ नइ मिलही, फेर राजस्व पुस्तक परिपत्र के तहत ओमन ल लाभ दे जाही। राजधानी रायपुर के एक्सप्रेस वे के घटिया निर्माण करे के आरोप म राज्य सरकार ह छह अधिकारी मन ल निलंबित कर दे हे। आज विधानसभा म एक ठिन सवाल के जवाब म मंत्री ताम्रध्वज साहू ह एक्सप्रेस वे के घटिया निर्माण बर छह अधिकारी मन ल जिम्मेदार ठहरावत हुए ओमन ल तत्काल प्रभाव ले निलंबित करे के आदेश दीन हे। जउन अफसर मन ऊपर ए कार्रवाई करे गे हे, ओमन म ईई, एसई, एसडीओ समेत कई आने-आने वरिष्ठ अधिकारी मन घलो शामिल हे। सदन म आज विधायक धर्मजीत सिंह ह राजधानी के एक्सप्रेस वे के घटिया निर्माण के मुद्दा उठाइन हे। रायपुर के पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के 25वां दीक्षांत समारोह आज राज्यपाल अनुसुईया उइके के अध्यक्षता अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के संगे संग उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल के माई पहुना म आयोजित करे गे रिहिस। ए बेरा म 67 विद्यार्थी मन ला 137 गोल्ड मेडल अउ 152 विद्यार्थी मन ला डॉक्टरेट के उपाधि दे गिस। सबले जादा सात ठिन स्वर्ण पदक वीणा जंघेल ला दे गिस। समारोह ला संबोधित करत हुए राज्यपाल ह किहीन कि प्रदेश के उच्च शिक्षण संस्थान अउ विश्वविद्यालय के ए महत्वपूर्ण दायित्व हरय कि ओमन ह वर्तमान युवा पीढ़ी अउ अवइया पीढ़ी बर उच्च स्तरीय शैक्षणिक माहौल तैयार करय, ताकि ओखर मन के अउ मानव जाति के विकास हो सकय। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि जउन विद्यार्थी शोध करे के इच्छुक हवय, ओमन ह अइसे विषय के चयन करय, जेकर वर्तमान परिवेश म जादा जरूरत हवय। ओमन ह विद्यार्थी मन ले छत्तीसगढ़ के नवनिर्माण म अपन भूमिका निभाए के बात घलो कहिन हे। सूचना अउ प्रसारण मंत्रालय रायपुर के आउटरीच ब्यूरो डहार ले आयोजित एक भारत श्रेष्ठ भारत अभियान के तहत जांजगीर चांपा जिला के अकलतरा म 3 दिन बर चित्र प्रदर्शनी लगाए गे हे। राजेंद्र कुमार सिंह हायर सेकेंडरी स्कूल म होवत ए प्रदर्शनी के उद्घाटन सांसद गुहाराम अजगले ह करिन। ए प्रदर्शनी म राष्ट्रपिता महात्मा गांधी अउ लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के जीवन ला चित्र के माध्यम ले प्रस्तुत करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन मासिक रेडियो कार्यक्रम लोकवाणी म बखत महिलाओं को बराबरी के अवसर विषय म प्रदेशवासी मन ले गोठबात करही। ए संबंध म कोनो भी मनखे आकाशवाणी रायपुर के दूरभाष नंबर 0771 2430501 अउ 2430502 म फोन करके अपन सवाल रिकॉर्ड करा सकत हे। ए रिकॉर्डिंग काली अउ परन दिन मझनिया 3 ले 4 बजे के बीच करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण अवइया 8 मार्च के होही। एला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सबो केंद्र के अलावा जम्मो एफएम रेडियो अउ क्षेत्रीय न्यूज चैनल म बिहनिया 10:30 बजे ले सुने जा सकही। भारतीय विशिष्ट पहिचान प्राधिकरण, यूआईडीएआई डहार ले रायपुर के पंडरी इलाका म छत्तीसगढ़ के पहिली आधार सेवा केंद्र शुरू करे गे हे। ए केंद्र हर दिन 1000 पंजीकरण अउ अपडेट करे म समर्थ हे। इहां आधार संबंधी सेवा जइसे पंजीकरण, पता, नाम, लिंग, जन्मतिथि, मोबाइल नंबर, ईमेल, फोटो अउ बायोमेट्रिक अपडेट करवाए जा सकत हे। आधार सेवा केंद्र हर दिन बिहिनिया 9 बजे ले संझा 6 बजे तक खुले रही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।